चालां देखां बाई घरां, पटेलण कांई कर री छे देखां। अरे सुणे छे के? अजी कांई कह रिया छो? अरे कांई कह रिया छां, कांई कर री छे तू? कांई कोन कर री, मैं तो बैठी छूं। हाँ, यो तो म्हाने भी पतो छे बाई, तू बैठी रहे छे, काम तो कांटे करबा लागी। अजी कांई काम ही कोनी तो कांई काम करूं मैं? अच्छा, काम तो मैं बताऊं छूं तने। बताओ तो। देख, म्हारा जितरा भी दोस्त छे ने, सब वीआईपी आदमी छे। अच्छा। हाँ, क्योंकि तू जाणे म्हारी दोस्ती तो इज्जतदारां सूं ही रहे छे। अच्छा। हाँ, सारा इज्जत आळा आदमी छे। तो अब देख ले, म्हारा सारा दोस्तां का ब्याव के मायने पे सब मने बुलार पार्टी दी छे। एक तो तीन बार नातो कर ले तो भी वो मने बुलार तीन बार भी पार्टी दी छे। तो अब म्हारा सारा दोस्त म्हार से मिल्या ने म्हार कने भी पार्टी मांगेला। बाळ्या, अतरी बाल्टियां तो छे ही कोना आपणे। रे बाल्टियां नहीं रे, म्हारी महाराण, बाल्टियां नहीं, पार्टी, पार्टी। पार्टी? हाँ, प्लेटां चाटबा वाला, लबड़ चट छे सारा ही। अच्छा, आपणे जीमबा आबा के ताई। अब के समझगी, अब के समझगी? अच्छा, तो? तो मैं तने या पूछ रियो छूं, आपणे घर के मायने कांई कांई सामान छे, कांई कांई कोनी, मने बता तो सरी। आटो छे कोनी? बस ओ ही कोनी, और तो सब सामान छे। चलो कोई बात कोनी, आटो तो लियावांला आपां, आटा की तू आछी टेंशन करी। अच्छा, तेल तो छे? वो बड़ो का, बस वो ही कोनी, और तो सब कांई छे आपणे। अच्छा, तेल कोनी? चलो तेल तो लियावांला, तेल की कोनी परेशानी, तेल। अच्छा, मिर्ची तो छे आपणे? देखूं छूं, देखां। बड़ो, आ ही कोनी, और तो सब सामान छे। चलो मिर्ची भी लियावांला। अच्छा, धणो हल्दी तो छे ने? बस ए ही तो कोनी म्हार कने, और तो मैं थाने कांई कह री छी, आ ही तो कह री छी मैं थाने सुबह सूं। तो सब्जी तो पड़ी होली, कोई कांदा मूला तो पड़्या होला। बड़ो, बे तो कांई कोनी, मैं जिसो तो ठा ली बैठी छी सुबह सूं। अरे लूण तो छे कांई? बस ओ ही कोनी, और तो सारो सामान पड़्यो छे म्हार कने। अरे मर करक सा रांड, पाछे थारो और म्हारो मूंड छे कि थार कने छे कांई शिलाजीत की पुड़िया? बड़ो थे इयां मत करो, देखो। थे ल्यार द्योला जदी तो मैं कांई करूं ली ना, अब होलो तो ही बताऊं ना मैं थाने। अच्छा, आ बात है की? फेर केला पांच आदमी में म्हारी इज्जत खराब कर दी। हाँ, इज्जत आळा ही आवेला बे भी, म्हार से डबल इज्जत आळा छे बे। हाँ, हाँ। इज्जत वाळा ही छे सारा ही। म्हारा दोस्त तो आज तक छे जो इज्जत आळा, इज्जत आळा छे। ओ, बड़ा इज्जत वाळा था। अब म्हारी बात सुण ले, मैं जाऊं छूं बाजार में, सामान सट्टा की व्यवस्था करूं छूं, और तू घर के मायने साफ सफाई कर ले, और देखां म्हारा दोस्त तो मिल जाला, तो पहली बात तो मैं कन्नी काटबा की कोशिश करूंलो, और जे छाती माळे आगा तो फिर दिखी जाली देना। अजी एक बात बताओ मने। कांई? थांका दोस्त रोटी खाबा आपणे जीमबा ताई आवेला। आवेला, ए उठ्यावड़ा छे। हाँ, वो तो छे ही, मने थांका लखणां हूं ही दिख रहा छे, थे जैसे थांका दोस्त होसी। तो बे रोटी खाबा आवेला आपणे। हाँ। है ना? तो और मैं बाने बढ़िया बढ़िया चीजां बणार खुआ भी दूं। नी का चोखी बणार खुआजे, जिमें म्हारी भी इज्जत रहे, बांकी इज्जत डबल बण जाए। करेला को साग बणा दूं, खाटो बणा दूं। मैं तो करेला जो ही भरेला। खाटो भी बणा दूंली। खुआजे बेटा ने करेला, जो खाता ही मरेला। तो ये सारी चीजां मैं बणार थांका दोस्तां ने, थाने सबने दफार जिमा दूं। हाँ, बाने नीका खातिरदारी कर दीजे, क्यों दोस्त सारा इज्जत आळा होला पण। हाँ, इज्जत वाळा ही होला मैं तो। अच्छा, कोई दोस्त है कभी आवला गाड़ी लेर आवला जो बारे ही खड़ी करवा जे, घर की इज्जत बणे छे। तो म्हारी बात तो सुणो थे। कांई? देखो, डिगी कल्याण जी को मेळो आ रह्यो छे बाळ्यो। हाँ। थे मने फेर मेळा में खंदाओला ने? अरे मेळा में, मेळा में तो तने पुचका खुआऊंलो मैं गेला के मायने। अरे, अरे खूब टरपोल्या, शीरो, भुजिया के मरोड़ी दीजे। नीका जचार दीजे, टैंकर लाग्या रे छे, छोड़ जाई मत टैंकर ने। चालो, चालो, ठीक छे, फेर तो थे सामान लियाओ बेगा सा, जे बणा बणोर थाने जिमा, थांका भाईलां ने जिमा जिमा और परा बाळूं। बे तो मैं सामान लेबा ही जा रह्यो छूं। लियाओ, लियाओ, हम ठीक। पन्ने राम राम। राम राम भाई, राम राम, राम राम। अरे रुखसानी भाई, अरे। यार पन्या, काई हुयो, जीमबा उम्बा को थळ बैठ्यो कुछ? अरे आजकल तो बात तू भी लत्ता कपड़ा सूं सावधान रह रे। थारा जैसां को विश्वास कोना, कद भी ले भागे। अरे कुण सा स्टेशन से उठाया? जी पर तू पहले उठाओ जो। तू नहीं मिले तो यार म्हारा मौका लाग गा। अरे पन्या राम राम। अरे राम राम, अरे शरीफ रिक्शा वाला, अरे। अरे घणा दिना से मिल्यो। मूं भी छूं, राम राम। अरे तू छे की? छूं मैं भी। अरे मैं थारी गिणती कोनी कर मेली छी। अरे तू एक बात बता रे। हैं? जद मैं तीन बार न्याता कर ले जो तन जिमायो छो, कोन जिमायो? और बा भी, हाँ। जिमायो छो? हाँ, बा भी घणी जमाई भाई मन। जमाई छी? हाँ, तू घरां नी छो जणा भी जमायो छी। एक बात बता, तू ने तो म्हाने बरात में ले गयो। हाँ। हैं? ने कोई कुंकू पतरिया दी यार, बेटी का कार्ड तू बुलायो, बुलायो कोने? अरे मैं देखो मुको कुंकू पतरिया का, छठी पतरिया साथ ही दे देंगा। छठी पतरिया तो थाको काम हो जा रो, जा ले ही लाला। ओ सुणा, काई हाल छे? बस बढ़िया छे। थारा बाल बच्चा तो नीका छे? बाल न बच्चा दोनों नीका छे। अच्छा। और भाई रुखसानी भाई तू सुणा। बस आपां तो आनंद करां ना हमेशा। रिक्शो कोड़ो थारो? बस थारा आला के सारे ही जा आपणो। अच्छा। बड़े की जगह। हाँ। तू आजकल आवो बोले ही कोनी यार रिक्शे लेर। काई बात छे? अरे मुले, अरे। म्हारी भी सुणो थे। हाँ, सुणा। मैं थाने पार्टी दियो छो ने। हैं? कुल्फी की पार्टी दियो छो, चार आदमी बैठे, मैं कुल्फी की पार्टी दियो छो। तू घणी कुल्फियां चुका है रे, घणी कुल्फियां क्यों करे छे? अब तू मन कदे देलो या बता, मन तो साफ कहणो और सुखी रहणो। तू कद लेलो? तू कह तो आज। मन तो वाली दे दे। हैं? मन तो कुल्फी यार, तू खुद ले ले जे पार्टी, मन कोन दे यार। तन आज दूंलो तन। पक्की बात। पार्टी में भी अरे तुम थे भी बोले यार, ये कोई नहीं भलाई, यो तो थारो प्रेमी आदमी छे, इन तो जे ममस के हम चुकावा ने तो ही कम छे। तो मैं भी लेऊंला। हाँ, पार्टी दी छे ते, या थोड़ी छे यार। हाँ, तो ले को विचार कर रहे हो। हाँ। थे या करजो। मन तो लेट सेट दे दीजे, पण यार तू पहले इन कुल्फी चुका। अरे भाई, मैं लेऊंला, ते डिस्टर्ब मत करो बीच में। सुणो, थे तसल्ली का हो, थांकन मैं सबकन पार्टी लीजे थांके ब्याव की। हाँ। तो थे चिंता मत करो, कोई न मोड़ो, कोई न जल्दी, मैं थाने सबने साथ साथ दूंलो। अरे कद देलो यार, तू आज ही दे मान। आज ही चाहिए मान तो। आज ही लेला। हाँ। बेटा, मैं जाण गो छो थांकी पहली बात में। काई? मुको बगस वाला कोने बेटा, पार्टी तो लिया छोड़ देता। भाभी आई छे एक। अरे साला, थारी भाभी कोड़ा लागे, कम से कम 15 साल बड़ो तू माने छू। कुण? मैं? हाँ। चाल बढ़िया। मैं तो कोने। अरे सुण रे, पोता पोतियां का बाप। अरे म्हाली माँ तो मने भी या केवे, जा रे म्हारा काना। अरे थारी काना, काले कोन कहेगी? नहीं तो। मैं तो भाभी की गोद में झूलूला। मैं तो छोटो छूं थार सूं। भाभी की गोद में मत झूल जे, नहीं तो भाभी उल्टियां कर कर बावली हो जाली। क्यों? थारो काम बांको छे भाई। कोई बात कोने, कोई बात कोने। क्योंकि तू स्प्रे की शीशी साथ ही ले डोले छे। 24 घंटा। तो ये करो, मैं समझा रहा हूँ मांगे मैडम ने। मैं थोड़ो बाजार में जूं, थां भाई पान वान लियूं। पान? अरे जदी बैठेली तान यार। भोजन करे तो मौसम। भोजन करे पाछे पान भी तो लियो लागते। हाँ, लेवा लाग। थे चालो करां। मैं तो पान खाऊंला, वो काई खावलो, वो काई खावलो, पूछ ले। तू पान खा लीजे रे, दोनों थारा कान खा लेला। म्हारा कान क्यों खा लेला? चालो थे घरां चालो, मैं थाने ले रहा हूँ, तू चालो। ले चाल भाई, रिक्शा ले चाल। चाल, चाल भाई, चाल। चाल। ले चाल, कदा गाड़ी उठा, चाल। भाई, म्हारा इज्जतदार दोस्त। ले कदा गाड़ी तो ले चाल, हाँ, चाल। अरे मैं तो म्हारी स्कॉर्पियो ही लेऊँ है। हाँ, तीन पहिया वाली। एक बो भी लिया जे। बच्चों। बच्चों तो टिंकू जिया। तू तो अंडर रेलर गांव में चालो थारे। अरे टिंकू जिया लिया जे, टिंकू जिया। चालो। भाभी जी नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भाभी जी तो चकाचक थे यार। नमस्कार भाभी जी। नमस्कार जी। थे? मैं दोस्त छां। अच्छा, कुण का दोस्त छो थे? बा यां का दोस्त छां। अच्छा, मैंने थारे बींद का छां ने यार, थारो कांई जीव चढ़ के खावे पड़े ने। थोड़ी देर काम की बात कर ले, बस बाद बींद को तो ले लेंगा ना। दोस्त छां बा यां का, बा यां की तो नहीं छां। अरे म्हारा राम, हे भगवान, हे कल्याण म्हारा, ए बूढ़ा बूढ़ा दोस्त। नहीं, बूढ़ा तो बींके साथ और होगा। रे, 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 नहीं तो मैं जवानी छी म्हां के भी। थे तो अतरा बड़ा बड़ा और मने भाभी जी के, भाई मने तो शर्म आवे छे, देखो। भाई, यो तो कांई पड़े रो सर, मैं चालां छां, ज्यादा जो लांबा बतगा तावड़ा में। हाँ। सही छे यार। हे भगवान, अतरा बड़ा बड़ा दोस्त तो बे तो छे ने जो कोई काम से गएड़ा छे। मलगा छा मने, पहले ही मलगा छा, वो कांई छे, मैं खुआया छा म्हारा ब्याव में। जद वो भी मने कियो के भाई, मैं ब्याव कर लिया छूं रे, थे भी आओ रे जीमबा। हाँ। तो मैं तो मना कर दियो छो, लेकिन बा गाडो हेत छे म्हार पे जो मने तो कहे आजो कहे। तो भाभी जी कांई तायरी उरी बनाया कोना कांई? अब बना लेला, बार बना लेला ये। ओ, खा लेला आराम से, दन भर आपणो ही। अब कांई करूं, बे तो छे कोना रे, यां ने कड़ी ने बैठा हूं, मैं समझ में कोना आवे एक। ओहो, बे कोना तो कोई बात कोना, थे छो ने भाभी जी, आपणे बां सूं तो मतलब ही कोना राखां, बोलां ही कोना बां सूं। आज मैं अयां कोन कह री मैं, अब थे आ गया तो बां से बोलां ही कोन, थे को तो बोलो। कदी कदी बोलांगा रे यार, बींका व्यवहार बिगर बात कोन बणे यार। समझ्या कर, 2-4 महीना तो बोलांगा ऊं सूं भी यार। तो बैठो थे अठीने बैठ जाओ। ईं बात करो, छोटो दोस्त छे म्हार सूं। ओ, मजाळो आदमी छे भाई, ईंकी बात में दम छे। अरे भाभी जी, भाभी जी, नमस्कार। बड़ा रा आंडी, दारू पी रहा है जो भाभी जी और कह रहे थे, सड़ा दिए मने। कुण पी रहो दारू? कुण से सड़ा के? मुंडे के देके लप्पड़ फोड़ दूं। दूर रह, दूर रह के बात कर म्हारा हूं। ए, मुंडे के देके लप्पड़ फोड़ दूं, कुण पी रहा है? भाई जी थे नहीं। समझदार लागो छो मने, इने बैठा दे बड़ी ने। नहीं, मैं अबार थोड़ी देर बाद में बन रहा हूँ समझदार, पहले वो आगो समझदार। अरे तू 35 रुपया दे यार, अबार समझाऊं छूं, अभी देख 2 मिनट में। समझदार तू बनेड़ो छे, मैं बन रहा हूँ, जो अत्ती देर तू बात कर। नहीं, तो रोटी पानी खा लो। हाँ। बैठ, इने बैठा दे बड़ी ने। रोटी ही खावांगा और कांई खार कोन छां ना। बैठ जा भी तो। नहीं, भाभी जी, ढोक देता हूँ, नमस्कार। हे भगवान, अतरो बड़ो आदमी म्हारे ढोक दे रहे छे। अजी तो मैं तो बहुत छोटी छूं थांसे। नहीं, नहीं, मैं छूं थांसूं छोटो, मैं दोस्त छूं पन्या बाया को। बाका अतरा अच्छा दोस्त बड़ा बड़ा। वो पन्नी बाया मने पार्टी दियो जी आज, जो देख लियो थांका हिसाब से, मैं तो थांके तो। वो बाहर आ जाओ लगते। नहीं बा। बैठ जाओ, देखो बड़ी नहीं। चलो ठीक छे, थे बनाओ, अब तो कोई का पीर, कोई का सासरो, मने तो चून को ही आसरो। देख लो थांका हिसाब से। ठीक छे भाभी जी। तो देखो, म्हाने भी टाइम कोना, कांई बनाए छे जो देखो खुआ दो बेला बेला ही, फिर मैं आगे भी जावां काम धंधो करां कांई। तो भाभी जी कांई बनाया छो जो पुरस्कारी कर दियो। हाँ, वो मैं ल्याऊं, थे बैठो, देखो अठीने बैठो। ठीक है भाभी जी। चलो, चलो, बैठ जाओ तो भाई। अब मन अंदर बैठो भाभी। तो अंदर बैठ जाए तो भाभी जी समझ कोई बात। कम बोल, कम बोल। पन्नी बाई लड़ ले। दूर से बात कर, मांग कर। ए, साला की संगाड़ी चकाऊं मार ज्यादा बोल। हे भगवान, काई करूं आको? आया ही कोना हाल भी, ये तो चाहे जे एक तो दारू पी मिले छे, भगवान सड़ रे छे बुरो ही आंडी। और ये देखो अतरा बड़ा बड़ा दोस्त राखे छे, बूढ़ा आंडी दोस्त छे यां का। अब काई करूं, मैं तो एकली तो न्यारी। आया ही कोना, अब काई कठी ने बैठूं मैं, कठी ने लुकूं भाई, पाड़ोसियां के जार बैठूं काई। बैठा तो कदा होला, काई करूं और काई ना करूं भाई। अस्या कसम का पाला पड़गी भाई, जो काई चीज समझे ही कोने, मारी तो बात ही ना समझे। अने घरां और खंदा गयो। तो तैयारी तो शायद बना रहा छे भाभी जी, काई र काई तो बना ही रिया छे भाई, बात तो जोरदार ही मिलेगी खाबा ने चीज। अने तो नीका ही जिमार भेजूंली आज तो, मारो मूसल गयो कठी ने। वो एक मूसल काना कड़ो जार बैठ गो, अर वो मूसल कड़ो आना तो नीका ही बढ़िया बढ़िया पकवान जिमाऊंली आने। हाँ, और ओ ही चावे छे मारे। अब ले। हाँ रे भाया, ले दे कड़ी ना तने जिमाऊं, काई जिमोला? अब भाभी जी जिमाओ तो काई जिमला ना भाई, और भाई। मन तो रसगुल्ला। ये ले एक। ये ले। ये ले। मन तो रसगुल्ला। राम मरवा दिया। अरे जी जी। ले, ले, और ले, ले जिम। रसगुल्ला जिमा, रसगुल्ला। ले। जलेबी अभी, जलेबी अभी। और ले। अरे भागो रे। भागो रे, भागो, भागो रे। अरे रिक्शा कर दे। अरे गधा गाड़ी। उठा, उठा, उठा। भागो, भागो। अरे गधा गाड़ी उठा, गधा गाड़ी। चलो, चलो, चलो। रिक्शा ले ले, एक गधा गाड़ी उठा ले, एक रिक्शा उठा ले, एक अण कुण की टूटड़ी साइकिल उठा ले, पी पी दारू की बोतलां, अर आगा चढ़े। नीका ही जिमा दिया आज तो याने, अब दोबारा कदे ही मुंडो कोन करां लाडी ने। आबा दे बाने। रे माथा पर घड़ो हाथ में गलास ल्यायो छ रे, पाणी पी ल्यो ये बैणा वो राम बिलास आयो छ। चालां देखां भाई घरां, आपणा दोस्त लोग सारा घरां पहुंच गया। देखां मैडम काई व्यवस्था करी छे बाकी। अरे सुणती है क्या? काई करती है? आगा देख लागे छे भाई आवाज तो वां की। ए लंपो मैडम, काई करती है? काई कोन कर री, बैठी छूं। तो वे म्हारा दोस्त लोग आया छा ने। अच्छा, थांका दोस्त आया छा ने? हाँ, अरे भाई, खानदानी घराणा का छे, VIP लोग छे वे। अच्छा दोस्त थांका, मैं तो म्हारी जिंदगी में पहली बार ही देख्या। अरे देख लिखोड़ा छे म्हांका दोस्त, VIP खानदानी घराणा सूं, गांव के मायने इज्जत बांकी, गळ्यां गळ्यां के मायने इज्जत बांकी। इज्जत वाळा छा, VIP छा ने। खाणो वाणो खुआ दियो बाने? ओ, VIP भोजन वाने, बस बफर खाणा बणार खुआया छे वाने। अच्छा। गजब को। अच्छा। अजी पण थांका दोस्त खाया तो खाया, थाळियां और उठा लेगा। थाळियां उठा लेगा आपणी। ओ, VIP छा ने। अब VIP छे, VIP का ही काम है चाहिए। सुणी। हाँ। तू अपणे टेंशन मत करे। ले थांके बे भी बणा दूं। बे आपणी थाळियां उठा लेगा ने। हाँ। अबके म्हारो चक्कर लागवा दे, आपां बांकी परात्यां उठा लेवांला। आपां कोई बांसे कम इज्जतदार कोन छां। अम्बा बाळा, आपणे परात भी फूटबा पर ही आगी। चिंता ही मत करे, म्हारो जियां मौको पड़्यो ना उठाई ने। सिलेंडर भी खत्म होवाळो छे। सिलेंडर तो वाने बेटा ना सिलेंडर बणार आऊंला। चिंता ही मत करे। तो ले थां पे रोटी बणा दियो, पराठा बणा दियो आलू का। अरे, काई आलू का परांठा खुआती है तू मेरे को? गंवार की फलियां बणा दियो। अरे, गुआर की फलियां तो गुआर लोग खाते हैं। तो करेला? अरे, करेला जे भरेला। अजी काकड़ियां बणा दियो। अरे, काकड़ियां, अरे रे रे रे, उल्टियां हो जाएगी माल, उल्टियां हो जाएगी। काई तो खाओ तो इयां के पार पड़ाली, काई लेओ तो सही। इयां करी जो म्हारा दोस्त जीमर गया छे न, मैं म्हारा दोस्तां सूं गद्दारी कदे कोन करूं। अजी नहीं बाळा, थे तो मैं जो बणा दूं ना, बिने खाओ, बाकी छोड़ो थे। मैं तने कह दियो बस, म्हारे यो दुबात कोन पड़ेली पार। दोस्त खाया छे, दोस्तां की साथ में गद्दारी करूंलो के मैं? इयां का इज्जतदार दोस्तां की साथ में मैं गद्दारी नहीं कर सकता। अजी देखो, जिद मत करो थे। तू तो म्हारा दोस्त खाया, बे की बे चीजां मन्ने लिया मार भी। पूड़ियां काढ दूं? अरे कसी पूड़ियां, मैं पूड़ियां उड़ियां नहीं खाता हूँ, म्हारा मसोड़ा छुल जाए। पुआ बणा दूं? अरे पुआ नहीं, म्हारे कोनी बस की बात पुआ उआ की। पकौड़ियां भी कोन चाले? सुणे, तू तो पुआ खाया ने अर मैं कुआ खराब हुआ ने। तो बाळा हो थे जिद मत करो, देखो बे खाया जो थाने कयां न खुआ सकूं छूं मैं। तू तो बई पकवान लिया जो म्हारा दोस्त खाया। VIP पकवान। बे का बई। देखो मान जाओ। नहीं, नहीं, मैं तो आज तो बई खाऊंला। देखो तबीयत खराब हो जावेली, मान जाओ। नहीं, नहीं, जब म्हारा दोस्तां की तबीयत कोन खराब हुई तो म्हारी कोड़ा से हैगी तबीयत खराब। चलो ठीक, थे भी अठे बैठो। बैठ गया, जल्दी लिया, जल्दी लिया। अठे ही बैठा री। हाँ, अठे ही बैठा छां ने बे। ल्या री छूं मैं। लिया तो लिया। कठीने गयो भाई वो मूसळ। ए तो कोन मानसी। दोस्त तो बांका ही ए छे के। जल्दी लिया, प्यारी में ठंडी मत करे। ल्या री छूं, ल्या री छूं। गरम गरम ही लिया। हाँ, ओ पड़्यो। ध्यान ही कोन रे, जदी नीका समाळ मेलती तो बाहर घूमतो कोने। ओ ही मूसळ बाने दीजो। हैं। ले। अरे, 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 सुण रे म्हारे महाराज। अरे सुण रा, सुण रा, तोड़ गेर रा, तोड़ गेर रा। अरे थोड़ा सा। अरे चक्का लागे रा जीजी। एक और ले लो। जीजी। हिसाब पर तो खाओ। जीजी। अरे सुण रा, सुण रा, तोड़ नाखी रा, चक्का नाखी रा। अजी ले और ले। अरे भाग भाभी कोन दे री रा। अरे मूसला कतर रे कोने। अरे थारा मूसल ने डाट रा, मारो ऊकळ खराब कर दी। जीजी। मैं पहली कही छी के बे खाया जो मत खाओ, मत खाओ, मत खाओ। अरे मैं तो थारे सांगड़े ही कोना हूँ, जीजी। क्यों? अजी क्यों ना? अरे कठे जा रहे हो? रुको, रुको। अरे नहीं, मैं तो कोना हूँ। अजी कोन मारूं, आ जाओ। अरे अब काई बाकी रहेगी, जीजी। मैं पहली रोई छी भाई, मत ल्यो, मत ल्यो, मत ल्यो। अरे मने कां ठा है, पकवान खार गया छे मारा VIP दोस्त। VIP ना, VIP तो मिल लो खाणो। मैं तो कोना हूँ, जा रह्यो छूं मैं तो। अरे मारा दोस्तां कनी जाऊंला। अजी आओ ना अठीना। अरे भगवान, देखा कड़ी ना लागी, मैं तो जोश में आ जाऊं। नहीं, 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 तू तो जोश में आगी, मैं होश में आगो। खातिरदारी में कमी कोन राखूं मैं। जीजी। देख भाई साहब, यो आपणे साथ दगो करो जी। अरे दगो का यार, मारी तो पूरी उतार दी। उतरी गी न थारी? मैं तो दो पवा पीने गयो तो। अब बीके चढ़ावांला आपां। कुण के? थारे तो उतर गी, मैं बीके चढ़ाऊंलो। तू चढ़ा भलाई, मैं ले रहा हूँ धक्को दे। मन्ने चढ़ाबा सूं पहले उतारियो जो वो। हाँ। तो यहाँ से आज कड़े भी मिल जाए वो। हाँ। तो जाता ही बस आपां भी वही काम करांगा जो वो बीकी लुगाई आपणी साथ करी छे। बस वो को वही काम करनो, साला कुछ हाथ पे छोड़नो कोनी छे, आते ही पीटनो छे। अरे अठे नी मिलेलो तो डिग्गी मेले में तो मिलेलो। साला के दे दे बचेड़ा, दे दे बचेड़ा दे। मैं तो खुआ खुआ कोफ्ता, टैंकन जावा कोन दूं। मैं तो बिठवाई लूंला बठे ही। हाँ। खाळा में बिठवा लो मासी नदी में। हाँ। ले। जीजी। जीजी। अरे थारे काई हो गयो, बळ गयो? अरे बेजा बुरी रे बेटी का काढ़ो, बेजा बुरी। अरे बुरी तो मामू ही छे। अरे काई हो गो बळ गो थारे में? थे जीम राया भाई, पकवान मैं जीम रायो छूं। जीजी। अरे रो मत, सुण बा। पण भाईड़ा, एक बात कूं तने। हाँ। ई माराली रांड सूं बदलो तो लेवां ने जणा ही पार पड़े, नहीं तो या तो ऐसा चूरमा आपां ने जिमाती रेली। मैं या ही सोच मेली जी। हैं? मैं या ही सोच मेली जी, मैं तो बदलो पहली थारूं लेवा की सोच रखी जी। अरे मार से काई, मैं कोई थांसे कोई दुबातपणो थोड़ी कर्यो छूं। बस तो थे जीम राया जो मैं जीम रायो छूं, भाई मिठाई छी पूरी जो थे खाई छे। देख, कोई कमी थोड़ी रहेगी। कमी कोनी, थांसूं एक दो पीस मिठाई का मने ज्यादा ही मिल्या छे। नहीं, नहीं, मने तो बा भागता नी पकड़ा री छी पीस, पर मैं कियो, मैं कियो तू ही राख। अरे मारे तो भागता के भी एक पीस की बगाड़ दी छे, टांगा वाले जो टांग सूजे ही मारी। आ देख भी, अब एक पीस देख, मारा डूंगा सूज रहा है। अब ईंसे भाईड़ा बदलो तो ल्यां। मारे भी जमाई भाभी। थारे भी जमाई के? हाँ, हाँ। जे चार जमाई छे थासूं ज्यादा। अ तू लाडलो ज्यादा तो जीसूं तने ढंग से खुआई छे। नहीं, प्यार सूं मारी छे, पण एक बात तो। हाँ, अरे नहीं, और रोजीना जीमे चाहिए कि तो आदत पड़ी चाहिए कि बात मत जा। तू तो छोटो छो, तने तो दो चार पीस और दे देती मिठाई का तो ठीक रहतो। अलग सूं दी छे, हाँ, थासूं ज्यादा। तो भाई, ईंसे बदलो तो ल्यां। हाँ। बदलो तो ल्यां। अब तो एक ही काम हो सके छे। काई काम हो सके? थे मारो साथ दो तो आपां बदलो ले सकां ना। काई साथ द्यां, बोल थारो। मैं घरां जाऊं छूं। अच्छा। अर बीने राजी से बोलर पटाऊं छूं। थे तो मैं कह दूं थाने जे तैयार रीजो। ठीक। सारा का सारा। पूरो पूरो लेला बदलो। हाँ, पूरो बदलो लेला। पूरो ही का पूरो। हाँ, आपां ने जिमाई छे भाई मिठाई, ने न जिमावां सारा मिलर। बीसूं अलग और दीजे दो। अरे, मैं तो देख दो पावा लगार 56 भोग जिमाऊंला बिना बात देख। अरे 56 भोग काई है, समझ ले, यां सारा मिलर भोग लेते हैं करो। हाँ? हाँ। पक्की बात? पक्की बात। मला हैंडल। हाँ, ले हैंडल मला लिया। तो मैं जणदाड़े तू खेगो ना, मैं ये काम करांगा। हाँ। जणदाड़े 4 बजे से ठेका पे बैठो रहूंगो, जो 10 बजे तक आऊंगो कोना। चल ठीक। खेगो जदी आऊंगो। चल ठीक, तो मैं जाऊं छूं घरां। मने भी कह दीजे, मैं मारी घरां गधा गाड़ी छे ने, हाँ। जो ड्यूटी मारे लेर कोन जाऊंला। हाँ। साधन ने हाथ सारू राखजे। हाँ, पूरो पूरो। ठीक, मैं जाऊं छूं। हाँ, ठीक। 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 देख, तू आजे देख, बुला लीजे मने। मैं खट्टी बुला लूंलो थाने। धोखो मत करजे मारे साथ। नहीं, धोखो कोन करूं। ठीक। ले चाल रे भाई। ले चाल भाई। ठीक है तो भाई। ठीक है।